कैसे फीलिंग होत हे? बहुत अच्छा लगा था, मजा आया। मजा आथे। रिफ्लेक्टर दे, लाइट नहीं आथे। ये दे। हाँ, एक अफसोस है, भूख लगा। तो ते अतिया ना कैसे जियत हस? अरे मार मार के जियात हूँ, मैं का बताऊँ। खाना नहीं खाए? हाँ, हाँ। बिना खाना खाना मरवा। शरम लग जाथे साले चिल्ला। अरे बने चिल्लाबे त बने मिलही तोला, ते तो चिल्लाबेच नहीं करत। 2 दिन अउ प्रैक्टिस देबे गुरु। इले बोले एक बार चिल्ला के बता तो। लो लो हटी रे जूता चप्पल बदल डाले हे। चप्पल ला कोन बदलथे रे काजवा? तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है यहाँ पर हमर ब्लॉग वीडियो में। हमर शूटिंग है तो चालू हो गए है और हमर हुलिया देख के आप जान रहे हो कि कौन से हमर काम जो है निकल गए हैं हमन हा। मोहित मित्र के डायलॉग चालू हो गए, बदल डालो वाले। मोर सिंगर पर टप्पर मन ठाए ठाए बाजत हे। तो बने रहो संगवारी हो वीडियो में, अभी एक से एक मजेदार सीन दिखाबो आप मन ला। अउ कते तरफ से आना होथे तोर? भाई ये रे, इती रहे हो, देवरी आए हो। अच्छा, ये पारा तीन ले, साहू पारा तीन ले। मैं सागर दारा को दिखे रहे, वहाँ से आ हूँ, वहाँ अच्छा खासा नहीं मिली, साले सब दूसरा देवार आँख लेके कथे। बिहने ले लेट हो गए ना मोला। तब मिही हत गे रहे हो मित्र। ठीक है। हाँ, ये दे, टिप्पा इसे दे। अच्छा। वो हादे बोरी में भरा है अभी। हाँ। मोर तो ये दे, देख नहीं दे। हाँ, बेचे लात हस का भैया? बेचे लात हस? नहीं। देना का? नहीं, नहीं। ला, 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 5 रुपया, 5 रुपया किलो में चला। नहीं, नहीं, नहीं। ला, ला, जल्दी ला। अरे यार। त संगवारी हो, हमन ह निकल गए ने दे अपन धंधा में। गली गली घूमत हन लोहा टीना खरीदे बर। अउ आज दिन भर ले कोई अच्छा से धंधा नहीं होय, अच्छा से आज ये नहीं हो पाए। बोनी नहीं होय अच्छा से। बोनी नहीं होय। मोल लगवा देते मोही तो ये ज्यादा कमा दे। त संगवारी हो, ये हरे हमर आज के सीन, आज के लोकेशन, यहाँ पे हमर शूटिंग होना है। का रे देवाल? किधर गे? के घर गेस रे? कदी घंटी ना सकेले? ओ, तो ये केचकन दे हे मन ह। तोला बने चिल्ला ला नहीं आ, तोला बने चिल्ला बर सिखो रे, तो ते तो चिल्लाबेच नहीं करस ओसन। शरम लग जाथे साले चिल्ला। अरे बने चिल्लाबे त बने मिलही तोला, ते तो चिल्लाबेच नहीं करस। 2 दिन अउ प्रैक्टिस देबे गुरु। इले बोले एक बार चिल्ला के बता तो। लो लो हटी रे जूता चप्पल बदल डाले हे। चप्पल ला कोन बदलथे रे काजवा? चप्पल के बदल हई का मन ला फुग्गा दे देथो। वो चप्पल ला नहीं, वो ला कहाँ बेचबे वो ला? हाँ, चप्पल ला नहीं बेचो, चुप्पे चाप डोकरी चुंदी ला हटा के लावे का। हाँ, वो चप्पल ला ती पहिर दत ऐसे लागथे। ये तो काम आ जाथे गुरु मोर। मित्र बंद कर दो। हेलो। मैं हाँ हमर दीवार के पास एंड्रॉइड मोबाइल है ये। आओ शूटिंग में आओ काका। चलो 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 चलो, आइए आइए आइए। वो क्रिकेट खेले तो चौका छक्का खड़े हो। चलो, ये माना धूप से शूटिंग करके आ गए हैं, हालत बेंड हो गए हैं। मोहित मित्र, अभी जब इखर मन के पारी ही ना घाम में, तब समझ में ही। अहू हरे हमार आज के नया हीरोइन है, कर नाम है भावना, भावना पटेल। पटेल। नहीं, एक नंबर लगथे ना मित्र। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप मन के हमर ब्लॉग वीडियो में। आज हमन आ हन एक नया शॉर्ट मूवी की शूटिंग में। जेकर सब तैयारी चलत हे, कैमरा फ्रेमिंग। तो हमार पूरा सेटअप तैयार हो गए है, हमार साइकिल माड़े है अउ अगरबत्ती जलात हे प्रकाश भाई है, ये आठवां काड़ी हरे। अभी तो जलाने पे है। हमार मोहित मित्र का लुक इस प्रकार से है। अब मोर लुक ला दिखात मित्र। दू झन देवार रेडी है। ये हरे कोमल मित्र के लुक। यार, रे लुचका, तोला उहाँ भेजे रहेंव। हाँ। त तें काबर नइ गेस? ओहो उस्ताद, गे रहे हंव, लेकिन वो टूरी मन मोला मार के भगा दिस। तोला टूरी मन के चक्कर में नइ पड़ना रहिस, बतात हंव। मैं हा कहाँ पड़े हंव, उही मन हा पड़े के शुरू हो गे रहिस। यही तो मोला दिमाग ला खराब करथस ना, अइसने मैं तोला मैं चेला नइ बनाहूँ, बतात हंव। ये दे। ये कोती, ये ला देखा, बड़े दे। तो संगवारी हो, रात कुन शूटिंग करेन बड़ जान ले, अब बिहने हो गे हे अउ बिहने के 11 बजे रात हे। अभी सो के उठे हन अउ तैयारी दे कंटिन्यू चलत हे। तो संगवारी हो, आज के हमर सेकंड डे शूट स्टार्ट होने वाला है एकदम सवेरे सवेरे ले। अउ ये दे हमर हीरोइन ईशु तैयार हो गे हे। अउ ये दे सेकंड हीरोइन। का करत हव नोनी तुमन हा? छेना थोपत हन। छेना थोपत हव? गोबर थोपत हन कथे, गोबर ह थोपा गे, अउ काहे गोबर थोपू, समझ नहीं आए। हाँ? एमन गोबर थोपे ला आए, पेरोसी धर के नहीं आए, बता। एमन गोबर ला थोपत नहीं हे, दे चीट बस करत हे, जबरदस्ती बिगड़ात हे लाइन से, वो भी सुक्खा वाले ला। हाँ, ये गोबर ला चारा दे जात हे ताकि जो जल्दी जल्दी बाढ़े छेना। संगवारी हो, हमन आ गेन हमर दूसरा लोकेशन में। अउ ये दे, अउ हमर बीच आ गे युवराज भैया, जे आज बहुत अच्छा रोल करने वाला है। का रोल है तेला वीडियो में बताएंगे, अभी नहीं बतान। अब हुलिया देख के लगत भी होही, हाँ बताबो त फिर मजा नहीं आही। कैमरा सेट होत हे, शॉट अभी थोड़ा देर में रेडी हो जाही हमर। गोदरेज कलर हेयर डाई, एक बार लगा डाला तो लाए झींगा लाला। अब ये बन गे खटिया। युवराज भैया, एकेच कन सरक तो गा। लोटा में पानी रखे ना। ओती रखना, तकिया ती रखथे लोटा के पानी ला। चल, कबड़ रहा वो भाई जो खा ली घाम में। कच्चा ही छोड़ दे नहीं, ठाड़े ठाड़ा आदमी मन सुखा गे हन धूप में। वो उठी, तब फोकस नहीं, हाँ। यही सीन ला सवेरे करत यार, आधा एक घंटा सुते मिल जा रहतिस मोला। संगवारी हो, जब मोर सुते वाले सीन हे, अउ एदे युवराज भी आँख मोर ऊपर पानी रुको कहात हे। गुस्सा में बहुत। लोहा, टीना, टीन टप्पर, पुराना जूता, कूलर, पंखा होही तो बाहर निकालो। है क्या भैया? है क्या पुराना टीन टप्पर, है क्या? कबाड़ी है? कबाड़ी है क्या? नी बेचों कथे। नहीं, मोला तो इनसे ले लेना है। वो दे, वो दे, वो आते तोर संगवारी एक झन। ये कहाँ मिलिस ये ह? हाँ? कहाँ? ये ह देवरी गे रहेंव ना, तो वहाँ प्रकाश पटेल नाम के कोई हवे। अच्छा। ओकर टीवी के चोरा हूँ मैं, पानी में टंगा रहिस हे। चोरा लेस। टिब्बा के टीन टप्पर लेकर मड़ा हूँ अभी। अभी कोदी ये है बसंती हरे। जय जोहार संगवारी हो। ये हमर कैमरामैन हरे, जल्दी जल्दी अपन कपड़ा उल्टा पहन रहे। जय जोहार। अब प्रकाश आज दिन भर मेमोरी बदलत हे, बैटरी बदलत हे, शूटिंग बहुत कम। अउ ये कैमरा के चेंजिंग बहुत ज्यादा चलत हे। कोई आत हे? हाँ। कहने का मतलब कोई आवत हे, वो तो देखे ल के हे, देखत रहे मैं तैयार होवत हूँ। ते कोई आ तो बतावे कि वो आ गए कि ओकर लिए ते है ना इंतजाम करके रखे तो टीपा ला, वो दीवार ही रहा टीपा बेचने है। नवा टीपा बेच दी। अच्छा, रोज रोज टीपा बेच के पूरा खतम कर रहे ना। अच्छा, हाँ। ये मतलब सब टीपा, मतलब वो धंधा च करत टीपा बेचे के। वो आथे ना, मतलब एक टीपा अच्छा, अच्छा, दीवार के मया में। हाँ। हाँ, मतलब कुछ ना कुछ बेचना है, मतलब बहाना चाहिए भैया। बेचना है, वो बहाना चाहिए ओला। हाँ, ये है गा। त ये ह पूरा टीपा मन ला घर के उरकाड़ रहे। त एला गारी नहीं देते दाई ओला, टीपा मन ला उरकावा दे। कैसे पूरा टीपा मन ला उरकाथे दाई वो ह। तो चमकाथे नहीं। दाई शर्मा गे। एला का ये है। घाम में शूट करके हमर हालत बेंड हो गे संगवारी हो। अभी दोपहर के कितना बजे हे? 4। 3:30। अब हमर मन के मुंह काला देख लो कितना। हमन रियल के देवार लगत हन अब तो। अब ओरिजिनल लगत हन हमन ह। हमन नहीं, मैं बस। मोहित तो हीरो बन गए। चल आ गया। तुरंत निकल जाबे, दी डहान। ओते खड़े जाबे। अरे नहीं, तोला तुरंत निकलना है। तुरंत निकलना है। देख, देख, हो गया, पीछे लगा, हो गया, पीछे लगा, तो मैं आउट मत करवाओ। हमर हीरोइन। आवे का, लोहा टीना आवे का? टीपा हवे? चल, 50 रुपये दूँ ला। नहीं, 50 रुपये नहीं बने। मस्त है वाला। संगवारी हो, अब हमर अगला शॉट हे, लगभग लगभग अंतिम हे, अंतिम नहीं हे, लेकिन कुछ देर बाद अंतिम हो जाही। और एकर लिए हमन ला एक दिन और चाहिए अंतिम बर। आज के लास्ट शॉट हे और हमर डायरेक्टर सर ओदे समझात हे ईसू ला का करना हे का नहीं। अरे लइका जो दिखत ना हमर स्पॉट बॉय, हमन ला बिल्कुल भी नहीं छोड़े, हमेशा हमरेच मन सा रथे, जेती जाथन तेती जाथे बेचारा। ये हमर शूट चलत हावे हे और ये हमर दू झन एक्टर हे। ये मन चुपचाप बैठे हावे हे, कुछ करत नहीं हे। ये मन मेहनती नहीं हे, ये मन सिर्फ टाइम पास करत हे आज। और ये देखो, हमर डायरेक्टर सर पत्ता उठाने वाला हे, रोलिंग है मेरा। ये देखिए, director of PK Studio and PK Production Prakash Patel जी कैसे पत्ता उड़ा रहे हैं। और ये ईशु के रोल देखिए आप लोग। वो चलना वही है मेरा मुंह में। तू भी कह सकता है एकदम। हाँ, हाँ, ठीक है, जा तो गए। एकदम। रेडी? रोल। चल। चल, चल, भावना, चल, भावना, कर रही। भावना मिलकर बोलिए। कहाँ जाते थे? कहाँ को बोला? तो जल्दी घर जाओ, माँ बुला के। नहा दो, ठीक है? देखो, हमन आज शूट करत हन देवार फिल्म के वो वाला सीन, जो में फांसी लग के मरथे हीरोइन। मोहित भैया के प्यार में, मतलब मोहित भैया का नाम है जी? प्रेम। प्रेम। प्रेम के प्यार में गीता। गीता मर जाथे, ते हरे सीन, एला करत हन हमर रिकॉर्ड। और हमर वो बैठे डायरेक्टर सर, वहाँ दे उखरू बैठे हे, वो पता नहीं का सोचत हे, मोर समझ नहीं आत हे, वो का करना चाहत हे, वो समझ नहीं आत हे। और भावना एक घाव देख तो, भावना तो चश्मिश बन के आगे बेचारी हे, डोकरी हो गए हे। तो गीता के भाई कहाँ है जी? गीता के भाई मोर साथ। हीरोइन पहली बार देखा तो कोई फांसी लगत लगत इतना खुश है। Oh my God. इते काबर इसे धरे सो गिर मत जाएगी के? दिखा दे एक घाव चेहरा। ये हरे हमर छोटे हीरोइन, ये बड़े हीरोइन है अभी फिलहाल रोल में। ये हरे जो देवार सेटिंग करथे करवा। भूख लगत हे। ए, हीरोइन भूख लगत हे कहाथे, देख तो। कौन? वाह, ओला खवा दे रहे हो मैं। खा के मरा थे। खा के मरा थे जी। चॉकलेट भी दो। चॉकलेट ना। भारत दे। कैसे फीलिंग होत हे? बहुत अच्छा लगा था, मजा आया। मजा आथे। रिफ्लेक्टर दे तो लाइट नहीं आथे। ये दे। हाँ, एक अफसोस से भूख लगा। तो ते अतिया ना कैसे जियत हस? अरे मार मार के जियात हे मन में, का बताऊं। खाना नहीं खाए? हाँ, हाँ। बिना खाना खाना मरवा। देख भाई, अभी रोल कर रही थी संगवारी। थोड़ी हाथ से संगवारी।